जय सेवालाल भियाओ, तम देख रे छो यूट्यूब चॅनल आकाश चव्हाण। ये यूट्यूब चॅनले पर तम नवीन येणो तो own like, share, subscribe करेर अजिबात भूलो मत। अनि भियाओ, बंजारा कॉमेडी व्हिडिओ देखे सारू एकमेव बंजारा चॅनल आकाश चव्हाण MS 13। ये यूट्यूब चॅनलेन से जणा सपोर्ट तो कर रे छोच, पण भियाओ, प्लीज करन सब्सक्राइब करेर अजिबात भूलो मत। अनि भियाओ, कॉमेडी व्हिडिओम काई मिस्टेक वाटती येणो तो प्रत्येक जणा कमेंटेम कळाते रो, ओमाई हम सुधारणा कर लिया। अनि असेच नवनवीन बंजारा कॉमेडी व्हिडिओ तमार तोणी लाया, तो ई व्हिडिओ लास्टे तोणी देखो। तो चलो। ए, ए, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। ए, थंडे पाणीती आचो वाटोस हांगोळी करेन मजा आलीस। पाऊस पडतो sir sir sir, घरी चला रे भर भर भर। पाऊस वाजे धराम धूम, धावा धावा ठोका धूम, धावत्या धावत्या गाठले घर, भरले पावसा दिवसभर। पाऊस पडतो चिरून चिरून, आईच्या कुशीत बसलो धरून, आईच्या कुशीत बसलो धरून। याडी, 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 काई छोरा छे हार्दिक तू? तोन टाकी भर करतो, टाकी भर पाणीतीच हांगोळी कररोची। तू परभाते हांगोळी करतानी आजी येत हांगोळी कररोची। ए या, घणो तावडो लागरोच केतानी हांगोळी किदो छू। आ हुड मांदा, तोन तावडो लागरोच काई? लोकुनेन शी लागरो जना गोदडी वडले वडले पडे हरेस। अन तू शिये पाणीती हांगोळी कररोची। ताव मी आवगो तो काई करेची? ए या, ताव कशेन आवछे? म दाडी शिले पाणीती हांगोळी करू छू काई? हा, मन भी मालम छे तू दाडी शिये पाणीती हांगोळी करेस नी। परभाते हांगोळी किदोची, तो अबे हांगोळी करेर काई गरज छे तोन? ए या, तोन केचू नी, तावडो लागरोच केतानी हांगोळी करू छू। तू काई मन आपटे आवची? अरे हार्दिक, म काल एक दाडो खेतन पाणी देन आई ती। जो म दशक भिंजागी, जो मन सर्दी खांसी येगीच। जेती तो शिये पाणीती हांगोळी कर मत कुचू म। ए या, मन काई येनी, गप बेस। तू काई मार सामे आयोची? चाल तू घर, तार बापे पाती मार न खराई तो पछ क। ए या, बाबान के मत नी, म तार पगू पडू छू। पगू पडेर काई गरज छे? तू चाल तू घर, तोन न मार खराई तो पछ क। ए या, हनू कर मत यो, म तारो बेटा छी। हाव र, तू मारो बेटा छी, पण एक नंबररो चोटा छी, चोटा। ए या, बाबान के मत नी, सरती तार से वाते सांभळू छू। तू मन लाडी गोडी लगाड मत, तू कतरारो छी मन से मालम छ। अबे मिठो बोलेची, सवाराजी छजो करेची। ए या, 100 बार सोगन या, एतिंगंग काई करू नी। तू मन शिका मत, तार से गुण मन मालम छ। म तार हार्दिक, म तार हार्दिक कतो तू ऊच काम करेवाळो छी। तू काई मार सांभळेवाळो छी? ए या, खरो सांभळू छू या, बाबान काई के मत। ठीक छ, तो लास्ट ना ताकीद देरी छू। एरांग तू जर मस्ती किदो, तार बाबान न कुटेन लगाड तो पछ क। अन लारती के मत, ए या के मत, ए या के मत करन के मत। देख तो लास्ट वणा केरी छू। ए या, करू नी या मस्ती। ठीक छ, जल्दी कपडा पेरन घरेन आजो, तारो बाप कामेती भूको आवस, बाटी ओकरनू लागस। हा या, आऊचू। हा, जल्दी आजो। हा, हा। ठीक है गो रे बापू, बसगो। नाहीतर या बाबान केना केवल, बाबा मन मारेवाळो। एक तो यार मारो बाप घणो डेंजर छ, आकाशा बकाशा नकाशा। हा, हार्दिक, आज यार गम्मतच करू छू, सारखे सारखे हमेन भांडायची यार, कपडाच पाडल्यानंतर जाऊ छू। ए बाबो, पटकीन लघवी करन जाऊन छू, नाहीतर या बाबान चारी लगाड नाके। अरे, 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 ये मार कपडा कदर के हातात तर येते। अरे, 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 चमत्कार हेगो काई? यो बाबो, गुड्डे आरी तपकत लपू, मार डीले पर भी कपडा छे। ए याडी, ए। ए, चुप रे, ए, चुप। ए, गुड्डी, चो नी। याडी रे हार्दिक, आज काई कररोची? ये तो कवर नाचरो छू। याडी, हुड रे बा, गंजेडी। छोरी, पण तोन लाज लज्जा छ काई छे? जारी छू नी पच, एत काई रेन आई छू का? जो नी पच, निकळ। जाऊं छू नी पच, तू कशान केरो छी मन? पच तू का केरी छी? तू केरो जना म केरी छू। पच म भी तू केरी जना केरो छू। तू तर उलटो सुलटो बोले छी, तार मुंडेम काडी लगा। जो तू जो, घण सानी छी। जाऊं छू रे, जाऊं छू भिया, तू घण सानी छी। याडी रे, मार कपडा कुण चोर लेगो को? जय सेवालाल भिया, तम देख रे छो यूट्यूब चैनल आकाश चव्हाण। तम जर ये चैनल पर नवीन हन तो like, share, subscriber करो।